पाकिस्तान की सफारती मुहाज पर बड़ी कामयाबी। अमेरिका ने बलोच लिबरेशन आर्मी को दहशतगर्द तंजीम करार दे दिया। कलदम BLA का ज्वेली ग्रुप मजीद ब्रिगेड भी दहशतगर्द तंजीम करार। कलदम BLA और मजीद ब्रिगेड आलमी दहशतगर्द तंजीम है। कलदम BLA और मजीद ब्रिगेड को दहशतगर्द तंजीमों की फहरिस्त में शामिल कर दिया। BLA ने 2024 में कराची एयरपोर्ट और ग्वादर में खुदकुश हमले की जिम्मेदारी कबूल की थी। BLA ने जाफर एक्सप्रेस हाईजैकिंग और 31 अफराद के कत्ल का इतराफ़ किया। ट्रेन हाईजैकिंग में 300 से ज़ायद मुसाफिर यरगमाल बनाए गए। ट्रंप इंतजामिया का दहशतगर्दी के खिलाफ अज़्म बरकरार रहेगा। दहशतगर्द तंजीमों की फहरिस्त में शमूलियत अमरीकी इंसदाद दहशतगर्दी अज़्म का हिस्सा है। अमरीकी महकमा खारजा का एलामिया जारी। वज़ीर आला बलोचिस्तान का BLA को दहशतगर्द तंजीम करार देने के फैसले का खैर मकदम। कहा, पाकिस्तान का मौक़िफ़ अमरीका तक पहुँचाने का क्रेडिट वफाकी हुकूमत और फील्ड मार्शल को जाता है। BLA और मजीद ब्रिगेड ने मासूम लोगों का खून बहाया। दहशतगर्दी एक जुर्म है, कोई भी वजाहत शहरियों का कत्ल जायज़ नहीं बना सकती। दुनिया को दहशतगर्दी की लानत के खात्मे के लिए मुत्तहिद होना होगा। स्पॉन्सर्ड दहशतगर्द तंजीम पर पाबंदी पाकिस्तान की जीत है। वज़ीर ममलिकत बराए दाखिला तलाक चौधरी का कहना है कि हमारा मौक़िफ़ अमरीका, यूरोप समेत दुनिया भर में तस्लीम किया जा रहा है। दहशतगर्दी के खिलाफ जंग में हमारे फौजी जवान और आम शहरी शहीद हुए। ये दहशतगर्द डॉलर्स कमाने के लिए मदारस और स्कूलों पर हमले करते थे। भारत दहशतगर्द ग्रुपों की फंडिंग और ट्रेनिंग समेत सब कुछ करता है। हम दहशतगर्दी के खिलाफ जंग जीत रहे हैं। अमेरिका का ये फैसला पाकिस्तान की कामयाब सफारतकारी का नतीजा है। फील्ड मार्शल ने न्यूक्लियर थ्रेट की बात नहीं की। भारत झूठ बोल रहा है। पूरी दुनिया से भारत पर प्रेशर है। मोदी डील नहीं कर पा रहा। नरेंद्र मोदी दुनिया में रुस्वा हो चुका। दुनिया ने तस्लीम किया जंग में पाकिस्तान को फतह नसीब हुई। राहुल गांधी समेत भारत में लोग मोदी के खिलाफ बातें कर रहे हैं। किस मुल्क के पास कितने जहाज हैं, रिकॉर्ड मौजूद रहता है। वज़ीर दिफा ख्वाजा आसिफ का निजी टीवी को इंटरव्यू कहते हैं कि भारत से जंग हुई, PTI ने फौज से हिमायत में एक बयान नहीं दिया। PTI जातियात से निकले, पाकिस्तान के मफाद में बात करे। ये कैसे कह सकते हैं दहशतगर्दों के खिलाफ ऑपरेशन नहीं होने देंगे। बानी PTI ने एक बार भी सियासी डायलॉग की बात नहीं की। बानी हर बात स्टैब्लिशमेंट से करने का कहते हैं। आधी ब्यूरोक्रेसी ना सही 25 से 30% करप्ट हैं। ब्यूरोक्रेसी में जितनी करप्शन है उतनी कहीं नहीं। हुकूमत से मुतालबा करूंगा ब्यूरोक्रेसी पर कानून साजी करे। शाह महमूद कुरैशी 9 मई के मजीद 2 मुकदमात से बरी। शादमान थाना और बेकरी नजर आतिश करने के मुकदमात का महफूज फैसला सुना दिया गया। ATC लाहौर के जज मंजर अली गुल ने कोट लखपत जेल में फैसला सुनाया। जुर्म साबित होने पर डॉक्टर यास्मीन राशिद, मियां महमूद रशीद को 10-10 साल कैद की सजा सुना दी गई। एजाज चौधरी, उमर सरफराज चीमा, आयशा भुट्टा को भी 10-10 साल कैद की सजा। अदालत ने आलिया हमजा और सनम जावेद को 5-5 साल कैद की सजा सुना दी। थाना शादमान जलाने के मुकदमे में 12 मुल्जमान को बरी करने का हुक्म। बरी होने वालों में सलमान अहमद, अब्दुल कादिर, फैजान, तैयब सुल्तान शामिल। बेकरी नजर आतिश करने के मुकदमे में 10 मुल्जमान को बरी कर दिया गया। लाहौर में 9 मई के 3 मुकदमात का फैसला सुनाया जा चुका। अदालत ने तीनों मुकदमात में 31 मुजरमान को सजाएं सुनाई। शाह महमूद कुरैशी 9 मई के 3 मुकदमात से बरी हो चुके। शाह महमूद कुरैशी के खिलाफ 9 मई के लाहौर में 11 मुकदमात ज़ेरे समाअत हैं। तहरीक इंसाफ के अदालती फैसले पर तहफ़्फ़ुज़ात का इज़हार। इंसदाद दहशतगर्दी अदालत से सज़ाओं की मज़म्मत। एक बार फिर PTI की क़यादत को 10-10 साल कैद की सज़ा सुना दी गई। इंसाफ का कतल आज भी जारी है। कैंसर की मरीज़ा 74 साल यास्मीन राशिद को दोबारा सज़ा सुना दी गई। हमने 9 मई की मज़म्मत की, हमारी पटिशन पड़ी रही, किसी ने नोटिस नहीं किया। ऐवान में हमारे 76 अरकान रह गए। 8 फरवरी को PTI 180 सीटों पर कामयाब हुई थी, मगर ये मैंडेट छीना गया। अवाम की आवाज़ को दबाया नहीं जा सकता। तहरीक चलेगी, रुकेगी नहीं। चेयरमैन PTI बैरिस्टर गौहर की मीडिया से गुफ्तगू। असद कैसर ने कहा कि अदालतों पर एतमाद नहीं रहा, इंसाफ दूर दूर तक नजर नहीं आता। ये अदालत नहीं, हुकूमत के फैसले लगते हैं। हम खड़े हैं और रहेंगे। 14 अगस्त को हकीकी आज़ादी का दिन बनाएंगे। मैंडेट तस्लीम करने और मुल्क को आइन के मुताबिक चलाने का मुतालबा। मरी में नून लीग के बड़ों की अहम बैठक।
صدر مسلم نون نواز شریف کی زیر صدارت اجلاس، وزیر اعظم شہباز شریف، نائب وزیر اعظم اسحاق ڈار، وزیر اعلیٰ پنجاب مریم نواز کی شرکت، ضمن انتخابات اور ٹکٹوں کی تقسیم سے متعلق تفصیلی گفتگو، ملکی سیاسی صورتحال، حکومتی معاملات اور پارٹی امور پر مشاورت، کرپشن کے خاتمے کے لیے اٹھائے گئے حالیہ اقدامات کے نتائج پر بات چیت، وزیر دفاع خواجہ آصف اور ایم پی اے نعیم اعجاز کے معاملے پر بھی گفتگو، اپوزیشن جماعتوں کے احتجاجی حکمت عملی سے نپٹنے پر بھی تبادلہ خیال، مجوزہ قانون سازی اور ادارہ جاتی ہم آہنگی پر بھی مشاورت۔ مودی جان لے ہم پیچھے ہٹتے ہیں اور نہ جھکتے ہیں، بلاول بھٹو کی للکار، جنگ بھارت نے شروع کی مگر مکمل ہم نے کی، پاکستان کی مسلح افواج نے بھارت کو تاریخی جواب دیا، پاکستان نے بھارت کو ہر محاذ پر عبرتناک شکست دی، پاکستان نے ہمیشہ امن کی بات کی، مختلف ملکوں کے دورے کر کے بھارت کو بے نقاب کیا، سفارتکاری مہم کے دوران پوری دنیا کو سندھو پر مودی کے حملے کا بتایا، کوئی سوچ بھی نہیں سکتا تھا مودی سندھو کا پانی روکنے اور ڈیم بنانے کی دھمکی دے گا، دریائے سندھ صرف پانی کا ذریعہ نہیں، سندھ کی ہزاروں سال پرانی تہذیب کا بھی سرچشمہ ہے، مودی سے اپنے تمام دریا واپس لے سکتے ہیں، جنگ میں کامیابی اور جشن آزادی ایک ساتھ منا رہے ہیں، چیئرمین پیپلز پارٹی بلاول بھٹو زرداری کا تقریب سے خطاب۔ پاکستان کا سنتاس معاہدے کی عمومی تشریح پر ثالثی عدالت کے فیصلے کا خیر مقدم، ثالثی عدالت کا فیصلہ پاکستان کے تاریخی موقف کی تائید ہے، فیصلہ بھارت کو زیادہ سے زیادہ پانی ذخیرہ کرنے کی اجازت نہیں دیتا، ثالثی عدالت نے قرار دیا اس کے فیصلے حتمی اور فریقین پر لازم ہیں، پاکستان سنتاس معاہدے پر مکمل عمل درآمد کے لیے پرعزم ہے، ترجمان دفتر خارجہ۔ انتہا پسند مودی سرکار سفارتی آداب بھی بھول گئی، دہلی میں پاکستانی سفارتکاروں کو ہراساں کیا جانے لگا، پاکستانی سفارتکاروں کو رہائش گاہیں خالی کرنے کا حکم، بھارتی حکومت نے سفارتکاروں کے کانٹریکٹ ختم ہونے کا انتظار بھی نہ کیا، پاکستانی سفارتکاروں کے گھروں میں گیس اور انٹرنیٹ کی بار بار بندش۔ قومی اسمبلی اجلاس، پوائنٹ آف آرڈر پر بات کی اجازت نہ ملنے پر پی ٹی آئی کا شدید احتجاج، اپوزیشن ارکان کی ہنگامہ آرائی اور نعرے بازی، اپوزیشن نے اسپیکر ڈائس کے سامنے جمع ہو کر ایجنڈے کی کاپیاں پھاڑ دی، اپوزیشن رکن اقبال آفریدی نے کورم کی نشاندہی کر دی، گنتی کرانے پر اسمبلی کا کورم پورا نکلا، 200 یونٹ سے 1 یونٹ بڑھتا ہے تو بجلی کا بل کہیں زیادہ ہو جاتا ہے، رکن قومی اسمبلی نائمہ کشور کا 200 یونٹ سے متعلق سوال، 300 یونٹ تک لائف لائن صارفین کی حد بڑھنے سے 275 ارب کی سبسڈی دینا پڑے گی، ملکی معاشی حالات ایسے نہیں بجلی صارفین کو 275 ارب کی سبسڈی دے سکیں، حکومت 1 کروڑ 80 لاکھ بجلی صارفین کو سبسڈی دے رہی ہے، وزیر توانائی ویس لغاری کا وقفہ سوالات میں جواب، قومی اسمبلی میں عید میلاد النبی صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی مناسبت سے قرارداد متفقہ منظور۔ کاروباری اداروں کا ملکی معاشی سمت پر اعتماد کا اعتراف، وزیر اعظم کا گیلپ سروے بزنس کانفیڈنس انڈیکس رپورٹ پر اظہار اطمینان، کاروباری اداروں کا اعتماد 4 سال کی بلند ترین سطح پر پہنچنا انتہائی خوش آئند ہے، حکومتی اقدامات اور اصلاحات سے سسٹم میں شفافیت آئی، تاجر برادری کے لیے آسانیاں پیدا ہوئی ہیں، حکومت نے کاروبار اور سرمایہ کاری کے لیے نئی راہیں کھولی ہیں، ہر دن بہتر ہوتے ہوئے معاشی اشاریہ پالیسیوں اور شفافیت کا ثبوت ہے، میکرو اکنامک اصلاحات کے ثمرات عام آدمی تک پہنچنا شروع ہو گئے، حکومت ادارہ جاتی کارکردگی کو مزید بہتر بنانے کی کوشش کر رہی ہے، وزیر اعظم کی وزیر خزانہ اور ان کی معاشی ٹیم کی کاوشوں کی تعریف۔ امریکہ سے جلد مختلف شعبوں میں بڑی سرمایہ کاری کی خوشخبری آئے گی، امریکہ سے تجارتی مذاکرات میں کامیابی ملکی کامیابی ہے، ایسے فیصلے کرنا ہوں گے جن سے معیشت میں بہتری آئے، وزیر خزانہ محمد اورنگزیب کی دورہ امریکہ سے واپسی پر دنیا نیوز سے غیر رسمی گفتگو، کہا پاکستان کے ساتھ ٹریڈ ڈیل کو یو ایس ایڈمنسٹریشن نے سراہا، رائٹ ڈائریکشن میں بڑھ رہے ہیں جس کے جلد نتائج ملیں گے۔
PDMA पंजाब ने फ्लड वार्निंग जारी कर दी। दरियाए चनाब और मुलहका नदी नालों में दरमियाने से ऊंचे दर्जे के सैलाब का खदशा। कमिश्नर गुजरामाला, सरगोदा, फैसलाबाद, मुल्तान डिवीजन, झंग, चिन्योट और हाफिजाबाद के डिप्टी कमिश्नर्स को अलर्ट जारी। रिलीफ कमिश्नर्स पंजाब के तमाम मुतल्लिका महकमों को मुमकिन सूरत हाल से निपटने के लिए अलर्ट रहने की हिदायत। इमरजेंसी कंट्रोल रूम्स में स्टाफ को 24 घंटे अलर्ट रखा जाए। DG PDMA का कहना है कि आवाम दरियाओं, नहरों, नदी नालों से दूर रहें। किसी भी इमरजेंसी की सूरत में PDMA की हेल्पलाइन 1129 पर राब्ता करें। कराची में डकैती मज़ामत पर एक और शहरी जान की बाजी हार गया। करंगी में डाकुओं की फायरिंग से जख्मी शहरी दम तोड़ गया। 2 डाकू शहरियों के हत्थे चढ़ गए। मुश्तइल अफराद का मुल्ज़मान पर तशद्दुद, एक डाकू हलाक जबकि दूसरा शदीद जख्मी हो गया। तीसरे फरार डाकू की तलाश जारी। गिलगित में अफसोसनाक वाक़या, दन्यूर नाले में मिट्टी का दोदा गिरने से 7 रजाकार दम तोड़ गए। 3 जख्मी अस्पताल मुंतकिल। रजाकार पानी की सप्लाई की बहाली के लिए काम कर रहे थे। मलबे तले दबकर जाम बहक होने वाले रजाकारों की नमाज जनाजा अदा कर दी गई। सदर मुमलिकत आसिफ अली जरदारी का गिलगित लैंड स्लाइडिंग सानिया पर गहरे दुख और गम का इजहार। जख्मी रजाकारों की जल्द सेहतियाबी के लिए दुआ कहा। सानिया में कीमती जानों की ज़िया पर पूरी कौम सोगवार है। वज़ीर आला गिलगित बल्तिस्तान के जख्मियों को बेहतरीन तिबी सहूलतें देने की हिदायत। कहा हुकूमत गमज़दा ख़ानदानों के साथ खड़ी है, मुतासरीन की हर मुमकिन मदद करेंगे। शिगर में ग्लेशियर फट गया। खतरनाक सैलाबी रैली ने आबादी का रुख कर लिया। शाहराह के K2 हर किस्म की ट्रैफिक के लिए बंद। ज़रई अराजी और खड़ी फसलों को शदीद नुकसान। हुंजा में गर्मी की शिद्दत में इजाफा। दरियाए खुंजराब की सतह बुलंद। शराब कराकरम मुख्तलिफ मकामात पर पानी में डूब गए। राब्ता सड़क की बंदिश से वादिये चुपोरसन का हुंजा से ज़मीनी राब्ता मुनक़ता।